मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना। चले पुरवैया बड़े बिहानिया, चले पुरवैया बड़े बिहानिया, दुनो जिनगी पहाबो मया के छइहाँ, मया तोर बर हे, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो आप मन के अपन चैनल मोर मितान के खास कार्यक्रम हमर सगा। अउ जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला जो है हमर मोर मितान चैनल के में जो है लगातार लेके आवत रहिथन, उखर मन से रूबरू करवाथन, उखर बारे में आप मन ला बिल्कुल बतात रहिथन कि उखर कला यात्रा से लेके कैसे इखर मन के कला यात्रा के शुरुआत होइस, उखर जीवन से जुड़े बहुत महत्वपूर्ण चीज़ ला हमन ह मोर मितान चैनल के माध्यम से प्रस्तुत करत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अउ आज भी हम ग्राम जोरातराई, जो राजनांदगांव जिला के अंतर्गत आथे, वो गांव में बैठे हन। हमर बीच में सुग्घर, बहुत सुग्घर गायिका सोहद्रा साहू जी है, जो लोक सुर छत्तीसगढ़िया दाई के अचरा म लोक कला मंच परिवार के माध्यम से सुग्घर सुग्घर प्रस्तुति देथे। अउ इखर मन के ऑडियो वीडियो एल्बम भी आ चुके हे। बहुत प्यारा स्वर हे इखर मन के। उखर सन हमन गोठ बात करबो अउ चर्चा करबो कला संगीत के यात्रा के शुरुआत कैसे होइस, कैसे इखर मन के अभी कहाँ अउ चलत हे, नवा गाना तैयारी हे, कब आने वाला है, सब चर्चा करबो उखर से इस विस्तार से। तो आप मन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में अउ देखत रहो मोर मितान के चैनल के खास कार्यक्रम हमर सगा। तो सोहद्रा साहू जी, आप मन के तो मोर मितान चैनल में बहुत बहुत पहली स्वागत करत हन हमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, तो सोहद्रा जी, आप मन बताओ कि ये आप मन ह कब से गाना गात हव? के साल के उम्र रहिस होही तब ये जैसे गाना गाए चालू करे हो आप मन ह? मैं ह 14-15 साल से चालू करे हूँ गाना गाए से। तो पहली सेवा में जात रहेन, सेवा में जात रहेन त तुलसी महारानी बालिका सेवा भजन मंडली ये नाम चलत रहिस हे। त वो ह तहाने छूट गे, वो ह पूरा मंडली ह, अब नहीं है वो ह। त छूट गे तहाने बाबूजी सन चिंताराम साहू, जी। लोक सुर छत्तीसगढ़ी दाई के अचरा ये नाम है। अउ मोर बाबूजी के भी चिंताराम साहू नाम है। त वो ह मोला सिखोइस हे, सिखोइस हे तहाने सिखत सिखत सीखे हन। वो 10-11 महीना, हाँ, सिखोइस ओहा। 10-11 महीना बिल्कुल नेट सिखोइस ओहा। तहन मैं सीख गेंव। ओकर बाद रिकॉर्डिंग करवाइस बाबू ह। रिकॉर्डिंग करिस त बहुत अच्छा गाना निकलिस हे। गाना बहुत अच्छा रहिस, बहुत चलिस भी है, चलते भी है अउ चलते रहे। जी, तो अभी चलत हे कहा, तो वो गाना ला हमर दर्शक मन के बीच में दो लाइन गुनगुना देते तो बढ़िया सुघर मजा आ जातिस। हाँ, ये बात सही है, हाँ, ठीक बिल्कुल। है। दिन रात गाहूँ मैं तोर गुणगान, दिन रात गाहूँ मैं तोर गुणगान, हमर चूड़ी सदा अमर रखबे भगवान, हमर चूड़ी सदा अमर रखबे भगवान। पत्नी धर्म ला निभाहूँ, पत्नी धर्म ला निभाहूँ, नइ करौं नदान, हमर चूड़ी सदा अमर रखबे भगवान, हमर चूड़ी सदा अमर रखबे भगवान। बहुत सुघर सोहद्रा जी। तो जैसे कोई कार्यक्रम लगत होही त आप मन के बाबूजी ह बतात होही कि बेटी हमला ये जगह म कार्यक्रम दे बर जाना है, ये दिन ऐसे कहिके। तो आप मन के सास ससुर मन बिल्कुल ओखर बर तैयार रहिथे कि? हाँ, तैयार रहिथे। अच्छा। वो बोलथे बाबू ह मोला, चिंताराम साहू ह, कि हाँ, कार्यक्रम लगही बेटी, त जाबे नहीं किथे। जी। त हाँ बाबू, मैं जाहूँ, काबर नहीं जाहूँ, मैं तो बहुत ओकर लिए खुशी रहिथों, जाए बर जाहूँ बोलथों। तहाने हमर सास हे, ससुर हे, ओमन ला पूछ लेथों। त जा न त एमे काबर पीछे रहिथस बेटी, किथे, वो भी जा किथे, माँ बाबू मन जा किथे, वो भी मन ह। जी। मतलब वो भी मन खुशी रहिथे। मैं जैसे गाना गा ले, रिकॉर्डिंग में भी जाहूँ ना, ओमन ला बताथों तुरंत कि रिकॉर्डिंग ये दिन हे माँ, जाबो त जावत हन दोनों झन, ऐसे कि बोलथों त जाओ बोलथे, मत जाओ करके कभी नहीं बोले। बिल्कुल आशीर्वाद मिलत मान के हाँ, चलो। माँ पापा के बिल्कुल आशीर्वाद मिलत हे, मिलत रही अउ मिलते हे भाई। बिल्कुल, माँ बाबूजी के आशीर्वाद मिलत हे, जनता जनार्दन के आप मन ला आशीर्वाद मिलत हे। पढ़ाई लिखाई के बात करन, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? पढ़ाई त मैं ज्यादा कन करे नहीं हूँ। अच्छा। पाँचवीं पढ़े हूँ, ज्यादा नहीं पढ़े हूँ। जी, जी। अच्छा। नहीं पढ़े हूँ ज्यादा। मोर बाबू गाना लिखथे, उही ला देथे लिख के, तहन मैं ह गाथों। रिकॉर्डिंग में जाना रहिथे, जाथों, वो लिख के देथे पूरा। मैं ह बोलथों बाबू ला कि गाना मोर बर लिख दे न बाबू, अच्छा सन लिख दे, मैं ह रिकॉर्डिंग करवाहूँ बोलथों, तहन वो लिखथे वो। अच्छा। हाँ। तो एक ठन गाना जैसे रिहर्सल करथव, तैयारी कर, कतेक समय तक, कतेक दिन, कतेक ये लग जाथे कि एक ठन गाना कंप्लीट आप मन तैयारी करत? 2 से 4 महीना तक लग जाथे तैयारी करत। अच्छा। हाँ, लग जाथे। तब रिकॉर्डिंग में जाना रहिथे, ओ दिन तो भयंकर खुश लगथे, एकदम अच्छा लगथे। कार्यक्रम भी रही ना, अच्छा। जब बताही बाबू मोला, "कार्यक्रम इहाँ इहाँ लगत बेटी, जाबे नहीं?" कहिके, तो "काबर नहीं जाबो बाबू, वो तो अच्छा के बात है, जी, जी। जाबो, मस्त लगथे," ऐसे कहिके मैं बोलथों ओला। कैसन टाइप के गाना पसंद है आप मन ला? बात करन धार्मिक के या फिर मया पीरित के, कर्मा ददरिया, सब, कैसन सब। प्रकार के आपके फेवरेट है मान के चलन तो? धार्मिक गाना तो सबसे छत्तीसगढ़ में चलत हे, तो वही गाना मन अउ अच्छा लगथे। अच्छा, तो हमर दर्शक मन ला एक आध ठन आप मन के अउ जो गीत याद आत होही, जो आप मन ला काफी पसंद होही, जो आपके गीत में, आपके स्वर में, तो बिल्कुल तैयार है सर। तैयार हन, हाँ। बिल्कुल। चना के भाजी ला टोरांव कइसे गा, हाय हाय, चना के भाजी ला टोरांव कइसे गा। तोरे माया मा दुबरा गेंव बइहा बतावंव कइसे का गा, चले आबे, चले आबे नरवा तीर मा गोठियाबो दूनों का गा, चले आबे। बहुत सुघर। तो ये जितना भी आप मन ह जैसे गीत ला गाथव, तो आप मन के बाबूजी ही ये रचना करथे हाँ। कि कोई अउ करथे आप मन वही के? करथे पूरा। बाबूजी चिंताराम साहू, वो पूरा रचनाकार हे और सिखोथे भी कि ऐसे गावे पे एक मतलब मोर से कोई भूल चूक हो जाई ना, वो दूसरा तराज में गात रहूँ तो नहीं बोलही, ए तराज में गाए अच्छा लगथे, ऐसे गाबे त ऐसे अच्छा लगही करके बोलथे वो। मैं ह तो उही मोर गुरु हरे। बिल्कुल। पिताजी भी हरे और गुरु भी हरे। बिल्कुल, बिल्कुल। एक आध बार जैसे तैयारी करथे, सीखत रहथव, तो एक आध बार डांटथे कि नहीं पिताजी ह? हाँ, डांटथे, काबर नहीं डांटही। जी। बोलथे कि ऐसे गा ना, एक आध घाव तो एकदम हे लग जाथे कि जी, जी। खिसिया जाथे। हाँ, खिसियानी लग जाथे कि नहीं गाँव, ऐसे लग जाथे। पर का करबे, गाय लगथे भाई। पीछे गलती होथे, खिसियाथे, तभे तो वो सीखे ल मिलथे, हाँ। मान के चलो। हाँ, हाँ, हाँ। तो ये गायकी, ये तो रहिस गायकी के बात। तो गायकी के अलावा कोई अभिनय घलो करथव कि नहीं? कहीं कार्यक्रम में आप मन जाथव तो कोई अभिनय भी आप मन हा एक आध घाव करे हो? नहीं। नहीं करे हो? सिर्फ गाना, सिर्फ गाना गाथव? हाँ, हाँ, गाथों बस। जी, जी। एखर अलावा वो आप मन का करथव? जैसे अभी गाना गाथव, घर में आप मन के कुछ काम उम करत हो कि खेती किसानी हे, का हे? घर के काम हे, खेती किसानी, यहाँ जाथन हमन हा। जी, जी। खेती किसानी जरूरी हे, वो तो घर में किसानी हे तो करे ल पड़थे, करथन, घर के काम भी करथन, किसानी भी करथन, गाना भी गा लेथन। जी, त अभी गाना वगैरह जैसे आप मन गाथो, ऑडियो वीडियो भी आ चुके हैं आप मन के। आप साथ में गांव के संगी सहेली मन भी हे, देखत होही, सुनत होही आप मन के गीत ला, तो का कहाथे उखर मन के, का उखर मन के रिएक्शन रहिथे, कुछ बोलत होही आप मन ला कि ये गीत गाथो तो अच्छा लगथे, कैसे टाइप के उखर मन के सवाई, मतलब रिएक्शन रहिथे हमर दर्शक मन ला बताओ अपन। अब मैं पढ़त रहेंव त ओतेक सहेली मन सन गाना वाना नहीं गात रहेंव। त ओमन बोलथे, "कैसे रे अतेक वहाँ गाना गा डरथस, जी। पहिली त नहीं गात रहेस," किथे। हाँ, हाँ। त नहीं बहिनी, मोर पिता बाबूजी हा सिखोथे, त मैं गा लेथों। ऐसे कि, त पहिली त नहीं गात रहेस, ऐसे कि किथे ओमन हा। नहीं बहिनी, अब गाय के दिल लग जथे तो गाथों, अउ गाथों त अच्छा भी लगथे, ऐसे कि मैं बोलथों ओमन ला। तो ओमन ला एक खुशी मिलत होही कि हाँ, एकदम बहुत खुशी होथे ओमन हा। अउ हमर देरानी हे, जेठानी हे, वो भी मन खुश हो जाथे, सुनाथों त गाना वाना। अच्छा। अच्छा हे किथे वो भी बिचारी मन, मस्त हे वो भी मन। कहीं ना कहीं जैसे गाना गाथा त सगा संबंध में भी देखत हे, सुनत हे, ओमन ला भी गर्व महसूस होही कि हमर बीच के, हमर घर के बेटी जो है, बहू जो है, गाना गाथे, त ऐसे खुशी होत होही बिल्कुल। हाँ, ओमन ला बहुत खुशी होथे कि हमर बहू गाना गाथे, अउ गाना गाथन त ओ जैसे हमर ममा हे अउ कुछ भी हे, नता हे, बहुत दूर दूर से नता जुड़े रहिथे, बिल्कुल। तो ओमन बहुत खुशी होथे कि गाना गाथे बहू, ऐसे करके बोलथे ओमन ह। मोर पति इतना सहयोग करत हे, मस्त हे बेचारा ह। बिल्कुल, सहयोग ही होथे एक दूसर के, तभी जाके ये मुकाम अउ कुछ काम ला हम कर सकत हन। बिना सहयोग के तो मुश्किल हो जाथे। सहयोग फुल देथे, ओकर डहर ले पूरा सहयोग हे ओहा। जी, जी। तो अभी आप मन के अउ कुछ नवा गीत आत होही? बिल्कुल। नया गाना तो कमरधम चार पांच रिकॉर्डिंग होने वाला है, लेकिन होत नहीं है। जी। ये लॉकडाउन में सब थोड़ा रुके हे। फिर रिकॉर्डिंग के बुकिंग हो जाथे, फिर लॉकडाउन लग जाथे, फिर नहीं जान। सुभद्रा जी, जैसे आप मन ह तो लगातार मान के चलन कि अभी आप मन पिताजी, मम्मी जी, माँ जी के मन के साथ में लोक सुर छत्तीसगढ़िया दाई के अचरा लोक कला मंच के माध्यम से अपन प्रस्तुति दे बर जात हो, रिकॉर्डिंग भी करत हो आप पापा जी के साथ लगातार दोनों के स्वर में। ओखर अलावा अउ कोई गायक मन के साथ आप मन ह गाए हो गाना कि नहीं? हाँ, गा हन ना। जी। बलाथे तो जाथन। गा हन। तो नवागांव समारू देस लहरे के साथ भी गा हूँ, विश्वनाथ के साथ भी गा हूँ। जी। चार पांच ठो अभी निकलने वाला भी है, लेकिन लॉकडाउन में फंस गए, नहीं निकले गाना ह। तो समारू देस लहरे के साथ तो गाना निकल गए है, तो गाना ल गात हूँ मैं ह। बिल्कुल, दर्शक मन तैयार है। मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना। चले पुरवैया बड़े बिहानिया, चले पुरवैया बड़े बिहानिया, दुनो जिनगी पहाबो मया के छइहाँ, मया तोर बर हे, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना, मया तोर बर हे राजा अबड़ लगथे गा, मया तोर बर हे ना। विश्वनाथ के साथ तो मैं हा तो जस गाना गा हूँ, जी। ओकर सने नहीं गा हूँ छत्तीसगढ़ी गाना, जी। तो वो भी गा के सुना देथों। बिल्कुल, बिल्कुल। माता दाई के अंगना, गड़े हे कांटा के झुलना। माता दाई के अंगना, गड़े हे कांटा के झुलना। झूलत देखेंव बिन झूलाए हो माँ, हो मैया, झूलत देखेंव बिन झूलाए हो माँ। माता दाई के अंगना, गड़े हे कांटा के झुलना। तो सुभद्रा जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, जो आप मन हमन ला कीमती समय दे हो, आप मन के तेखर लिए बहुत बहुत धन्यवाद करत हन। आप मन ला भी धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में बहुत सुघर हमर छत्तीसगढ़ के गायिका सुभद्रा साहू जी, जो लगातार सुघर सुघर गीत हमर मन के बीच में लेके आवत रहिथे और काफ़ी मधुर स्वर है इंखर मन के। सुघर गोठ बात करे हन, गुरतुर गोठ बात करे हन हमर मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा में। तो संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला हमर ये गोठ बात पसंद आइस होही, और बिल्कुल पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक, शेयर और हमर चैनल ला यूट्यूब में देखत हो तो सब्सक्राइब घलो कर दो, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी जरूर लाइक कर दो। और वैसने अउ नवा नवा कलाकार मन के बीच में हमन जाते रहिबो, आप मन के बीच परोसे कोशिश करत रहिबो, चाहे नवा कलाकार हो, पुराना कलाकार हो, जम्मो प्रकार के कलाकार मन ला मोर मितान चैनल के माध्यम से बिल्कुल लेके आवत रहिबो। तो अभी के लिए मोला दा विदा।